कि चाल पड़ी बुढ़िया? आलूंगी, घूमण जाओ, अपना टाइम क्या दूंगी। मेरे पे काम ना बनता, पूरे दिन हंडे जा है, बेरा ना कितनी हंडा ली के पायां में दर्द नहीं होता। सारा काम मैं करूँ, फिर भी इसकी पेट ना भरता यार। मैं किस दमान जाऊंगी यार, दिमाग खराब कर रही सै या। आए बेटी, बन गई? लिया। लो, पी लो चाय। तू भी लिया हुआ बेटी, आई मेरी तो कह कह ली कटोरी में लाया कर बेटी। यो के बोल्या करे, स्टैंड अप हमने ना आता। मम्मी, स्टैंडर्ड होया करे। अच्छा बेबे, तम मैं कहे जाओ स्टैंड अप, स्टैंड अप है। ना, स्टैंडर्ड होया करे। अच्छा, ठीक है, मेरे तो सिखाइए बेटी। ठीक। तू भी लिया अपनी। ना मम्मी, मैंने पी ली सुबह ही, वो ज्यादा ना पीऊं। ठीक है तो बेटा। ए बेबे, आवाज आई है, देखो रुक्के मारे। ए, एटम वाला आ रहा है। आए बहू, ए बहू, ए वो तेरा वो एटम वाला आ रहा है, वो सुर्खी बिंदी रखा करे। एटम वाला? हाँ। कित है? वो खड़ा बाहर, रुक्के मारा है। देख एक बार। ए मम्मी, एटम कोना वो। ओए। आइटम वाला है। ए बेटी, तम मैं कह्या करो मम्मी, वो एटम वाला आवे तो मेरे तै बताइए, सुर्खी बिंदी ने एटम तो बोलते होंगे। आइटम, आइटम, मतलब सामान आला आ रहा, छोटा मोटा सामान। अच्छा, आइटम बोले हैं। हाँ, आइटम। ठीक है तो बेटी, ए मैं उस धोरै ना एक बतासो धोरै हो आऊं बेटी, इतने तू निमटा ले अपना काम है। ठीक है, ठीक है। इस बहू ने भी कति भुंडा दिमाग खराब कर रखा है, पर मैं के डरूं इस तै। घणे दिन हो ले किसे पड़ोस में रोला नहीं हो लिया। अरे बतासो, इसके घरां रोला मचवाओगे, आज ते आण दो उसने। आजा बतासो, आजा। आजा बतासो, बैठ। ए, के करे तासो? कुछ ना, उआ बैठ रही थी मैं। अच्छा, के बात जीजी, किमे पतली पतली लागे, सूखी सूखी? ना, सही तो हुई, सही तो थी मैं। अच्छा, ठीक। और बता बेबे, बालक बच्चे? सारे ठीक है। बहू किसा के खातिरदारी? बहू तो कति आगे आगे चाले मेरे। अच्छा। जो काम का वो करे, सारे काम, एक भी काम ना पड़ता। पूरे दिन कूलर एसी में पड़ी रहूं मैं। ना जीजी, एक आधा तो बहू गेला करवा दे, मैं तो अपनी गेला लाग लपेट के, एक आधा वा कर ले, एक आधा मैं कर दूं, के कहीं देही का अचार घाल लेंगे। ना ए भुंडी, तू तो बेकार लिकड़ी। सारे काम बहू पे करवाया कर, आराम तै पड़ी रहा कर पूरे दिन एसी में, के मान रही है। ठीक है बेबे, आज तै ले मैं भी टाले मारूंगी, आज तै मन्ने के जरूरी है जब करना, जब तेरी इतनी सेवा पानी हो रही, तो मैं के अपनी दुरानी तै न्यू कम रहूंगी, मैं भी आज जाके कुछ ना हाथ लाऊं। ठीक है, जरूर करिए। चालूं हूँ जीजी, है? ठीक। फिर मिल लेंगे। हाँ, तो कति जी सा आगा, इब कान लगा के सुनूंगी के हो रहा है, के चाल रहा है घरां। इस पर के रोला मच रहा है, गर्मी पसीने आ गए पूरी भुंडी तरियां। मेरी सिखाई होड़ काम आई अक ना। आए बहू, कित गई उरे ना? कति बढ़िया जी सा आओ। आए। हाँ माँ। के होया माँ? ना कुछ ना। के कहो थे? मेरे तो जी पायां में भड़क लाग गई, अपना काम कर ले बेबे, रहण दे पां तै तू। ना पां तै रहण दे, पां मत दबाओ, अपना काम देख ले। के हो गया? क्यां तै ताते हो रहे हो? एक ताते मन्ने तो तू बेबे अपना काम कर ले, मैं ना करूँ और आज तक कुछ काम है। काम तो माँ मन्ने कर लिया, के बात होगी? ना बात कुछ भी ना हुई। अच्छा। ठीक है। ले दबाऊं पैर? ना कोन्या दबवाने, कर ले तू अपना काम, कर ले जाके। काम तो हो गया माँ साहब। पां दबा दूं माँ? ए ना रहण दे, सुने, सारा तो डांगरां के नीचे का ठाणा का धोवेगी, खुद करेगी, अर बेबे अपना गोबर खुद कर गेर के आओगी, मन्ने काम आली दी आज तै हटा। ठीक है। अर टाइम तै पहले बेबे मैं नहीं उठूंगी, बखत तै मैं तो बहुत उठ ली, चाह बना के मैं ठाया करती। पहला तू उठेगी, चाह बनाओगी, जब मन्ने ठाओगी। ठीक है माँ, कोई ना। ठीक है बेबे। ठीक है माँ, किसे ने कुछ कह दी के? के हो गया आपके? ताते हो रहे हो? ना, मेरे तै कुण के कहेगा, मेरे तै किसे ने ना कही, वा तासो है ना, बैठी रहे, उसका कुछ भी न्यू कह दी, मैं ना कुछ भी काम करती। अर तन्ने आज तई मेरे तै न्यू नहीं कही, ना माँ रहण दे, यो काम तू मत करे, मैं करूंगी। उकी बहू इतनी सूधी आ रही है, सारा काम आप करे है। तो रोज लड़ाई मची रहे है, रोज सींग फंसे रहे हैं, की की बकाई माँ आगे, की ने के कह दी? तेरे तै किसने बता दी उनका रोज लड़ाई मचे है? वा मेरे तै न्यू कहवे थी, मैं तो हाथ भी ना लगाती, क्या है कैसी बहू? वा बहू मन्ने रोज फेटे है, रोज। कूड़ा काड़ा गेरण जा ना रोज, और जब कहवै थी, न्यू कहती, मेरी सासू ने तो कती जीणा हराम कर रख्या है। तन्ने मैं सूधी लुगाई थ्यागी जीजी, ठीक है, तन्ने तो न्यू सोची है कि इस पे सारा ते सूधी है, बावली है, इस पे सारा काम करवा लूं, ठीक है, तन्ने तो मेरी नस पाई आते। माँ सूधी तो है, जब बीबी भी सूधी है, और किसे की बोली बोलै है, तेरे बोल कोन्या, ये मन्ने बेरा है, इतने दिन हो लिए, मैं जानती नहीं। ना बेबे, जा तू अपना काम कर ले इबे। कोई ना, काम तो मैं कर लूंगी। और मैं तबे रोटी भी पका रखी हो ना, या सीक बढ़िया बात है। और मेरी रोटी पो के मत धरिए, एक एक रोटी लाइए, मैं एक एक खाऊंगी इबे। कोई ना, ठीक सै, मैं एक एक पो दूंगी। कर ले बेबे अपना। ठीक है माँ। कितनी ए जोर तै बोल ली बेचारी, इसके तो जुबान ए ना लिकड़ती। न्यूए कहे जा ना माँ, कर लूंगी, कर लूंगी। पर ना बेबे, सासू ने भी कह रखी है, इसने मेरी नस पा री है, बावली है, आधी आधी चीजां का बेरा दिया करना। ठीक है, पर चल। कति सही रोला माचा, मजे आ गए। चलो, इब तो जी। ए बहू, चा बना दी। चा? क्यां की चा बनाऊं? कही थी ना मैंने आपसे, मका टाइम तै आ जियो, चा बना दी। मेरे तो पायां में भड़क लाग रही है। बना लियो और मेरी भी बना दियो गैला। ठीक है, बनाऊं हूँ। हाँ, बना लियो। पई राखे मेरे भी, बना गी चा, देखा हूँ। जी तो इसा करे इसने उसके मुंह पे फेंक दूं। ले बेटी चा। या चा खाली सर में मारूं, बिस्कुट ना नमकीन? बिस्कुट नमकीन खत्म हो रही है, शाम ने जाऊंगी जब ले आऊंगी। वो शाम ने सब्जी के बनानी है, किस चीज की बनानी है? सब्जी बना लियो, बढ़िया सी बना लियो। ये घिया तोरी तो बनाइयो मत ना, किमे बना लियो, वा बना लियो। कौन सी? मिक्स सब्जी तड़के। ठीक। हाँ। मैं तो दूसरा लठ दूं, या मेरे लठ दे रही है। कदी दम्मा, मिक्स वेज, मिक्स वेज, सब्जी एक नहीं बच रही, मिक्स वेज खावेगी। ले पोछा और मार दूं ना तो या फिर तो बड़ा बरड़ावेगी। दिमाग खराब करके धर दिया मेरा भी कति। कर दिया मैं दूसरा एक घर पाड़ू, या म्हारे एक घर पाड़ रही। मैं तो जब तै सासू की सुनी है ना, घर में सुख शांति है कोन्या, ना तो बहू गेला इसी सुई डाला रहा करती। ला जाऊं एक दिन एक बार बूझ के आऊं के बात हो बेबे, न्यू न्यू हो रहा म्हारे ता घर में, बूझूं। ला देखूं जीजी, सासू तो बैठी होगी, मैं कहती मैं तो एसी पंखा के नीचे रहा करूं। ए सासू। हाँ। के करे है? कुछ ना। अरे पोछा मारे थी? वो बहू की आज थोड़ी सी तबीयत खराब है, इसके मारे मारूं थी। अच्छा, लाग गया? हाँ, हाँ, थोड़ा सा एक कमरा रह रहा है। चल जीजी, ठीक है, धर दे, मैं तो तेरे धोरै बैठण आई थी, धर दे। क्या होया बहू के? के बेरा, बुखार सो हो रहा है, बुखार है, सर में दर्द हो रहा है उसका। अच्छा, ना जीजी, ठीक है, जब बहू की तबीयत खराब हो तो तेरी तो भी बतेरी अच्छी है, सारा काम कर ले है, करना चाहिए एक बात जीजी सासू। हाँ, ठीक है, हाँ। सही बात है, बता सै तू भी। और बता, रोटी पानी? सारी, मेरी बहू तो कति सीधी है, कति आगे रहे, जो काम बोलूं वो ही करे है। के मान लिया तू? ना जीजी, उस दिन तने बताई थी, बहू तो सही आ रही है, सारा काम आगे तो आगे करे। तबीयत खराब है, इसके मारे करूँ थी मैं। अच्छा, कोई ना जीजी, एक आधी बार तो हो जाया करे, बालक है, वा भी हो जाए तबीयत खराब है, ठीक है, कोई बात ना। हेलो ताई। करवा दी बेइज्जती सर कति। आए बेबे, के हेलो, के हेलो, म्हारे तो राम राम करया करें। ताई, आजकल कोई राम रूम ना करता, हाय हेलो का जमाना है। अच्छा जीजी, ठीक है। तबीयत क्या हो रहा बेटी, होया आराम बुखार में? मेरा कद बुखार हो रहा, किसने कही ताई? या तेरी सासू कहवै थी, एक बुखार हो रहा है। या तो नरी झूठ बोले जा है, मेरा कुछ ना हो रहा। अच्छा। मेरा कद बुखार हो रहा है माँ? हो रहा था, कहवै थी तू मरता बेटी। आपै बात बनावे है। हम तो आज है ना बाहर खाना खाण जां हैं ताई। अच्छा। हाँ। और माँ रोटी बना ली अपनी, दो हम तो वार हो जाएगी हमने ते, 11 ठीक है बेटा, बना लूंगी। हाँ, आए बेटी, या तेरी बहू आगे तो ठीक है बेटा, कर लूंगी। इसने बेटी हमारा इसा रिश्ता खेलता परिवार था, नू बोली, मेरी तो बहू कुछ ना करती, सारा काम मैं ही करूँ हूँ, ना सारा काम बहू करे है, मैं कुछ ना करती। अरे तू भी मत करया करे पतासो, तू भी बहू का वो कर दे। अर मैंने तो अपनी बहू का इसी फांसी दे दी जीजी, इसी सूधी बहू आ रही है मेरी तै। अर इसी सूधी मैं थी जीजी, मैं तो इसकी सिखाई में मैंने तो इस अपने घर का नाश कर लिया। इससे की ये है ना, उल्टी सुल्टी बात लगाण की, उरे ना परे ना जो बात लगावै है ना, उनकी वजह ते तो यो हो रहा है। इसका काम ए यो है, तेरी तेरे आगे, मेरी मेरे आगे, सबके घरां में आग लगाती हांडे जा है या। के बेटी, गलती इसकी कोन्या, गलती तो मेरी है, जो मैं इसकी बातां में आई, इसकी सिखाइया में आई। अक इन बातां बिना तो मेरा तो घर बढ़िया चाल रहा था, बहू कती सी बढ़िया। ओए ना ताई, देखी होगी जीजी। ताई, सीख इसी चीज हो है, अच्छे अच्छां का घर का नाश करवा दे, ठीक है? या अपने घर नै ना छोड़ रही, औरां के नै के छोड़ेगी? मन्ने नहीं दिखती बूढ़ी हो ली या। सही बात है। मैं घर का सारा काम करूं, पर ये के लक्षण कोन्या। ना, सही कह है बेटी। बस बेबे, मेरे पे गलती होगी, आगे ते इसा कुछ नहीं करूँ। अर बहू, मेरे पे भी गलती होगी, आगे ते मैं इसा कुछ नहीं करूँ, मन्ने माफ करियो। जी, देखे, ये अपनी गलती मान ली है, तू भी अपना काम, जो तेरा काम है बेटी, वो तू ए करया कर। इसका अक्कल लाग गई है कि कुछ नहीं होगा। और आइंदा बेटी, तू भी इसकी ढाला बढ़िया ढाला ही रहा कर। ठीक है ताई, मेरे भी समझ में आ गई, इब सही। पर माँ, तू सही ढाला समझ ले, ये लुगाइयां की बातां में कुछ ना धरया, बस घर टूटेंगे, रोज लड़ाई माचेगी, पड़ोसी तमाशा देखेंगे, कुछ नहीं धरया इन चीजां में, ठीक है? घर में कलेश हो ना बुरकत होवे। सही बात है बेबे। हाँ। देख ले, बहू तो तेरी समझदार आ रही है तासो, ठीक है, पर यो अब अपने हाथां भी होवे बेबे राखणी। इब हम बहुआं ते इसी ढाला रहवेंगे, तब बहू भी म्हारे गेला इसी ढाला रहेगी। तू इसने बेटी बनावेगी तो या भी तने माँ समझेगी, ठीक। इब तू इसकी गेला सासू आले बैर कसी राखेगी, तो बेबे फिर वा भी बहू आले दिखावेगी, ठीक है। और बेटी कोई ना, ठीक ना ताई, समझ गया कि शिकायत है, अपने घर में कति भी नहीं कुछ करना चाहिए, अपने दिमाग का काम करना चाहिए। आज की दुनिया में कुछ आदमी इसे हैं जो दूसरां के सुख ते दुखी हैं, अपने दुख ते नहीं। यो एक काम इस नाटक में तासो का था, अक या खुद ते दुखी नहीं थी, या मेरे सुख ते दुखी थी। अब पतासो की सेवा पाणी क्यों हो रही है, सासू बहू बढ़िया ढाला क्यों रह रहे हैं? तो भाई, सबकी लाइफ में है ये इसे इसे माणस, नू नी है म्हारी ए म्हारी गेल्या है या इस इसके गेल्या है, यो है सबकी गेल्या। तो भाई, म्हारा यो छोटा सा नाटक पसंद आया हो तो इसने लाइक करियो, शेयर करियो, सब्सक्राइब करियो। और एक नाटक बनाने में भाई बहुत मेहनत लाग गया है। हम बुआ भतीजा नए नए उतरे हैं इस फील्ड में। कमेंट करियो। कमेंट जरूर करियो, अपना सपोर्ट करियो। तो थारा एक लाइक, एक सब्सक्राइब हमने आगे ले जा सके है भाई। राम राम सबने।